बाबू गो। का होगे रे? कुछू नहीं। अरे ते एती बइठे हस रे। अरे आ गया मेरा भाई, दे भाई आधा पैसा दे, ढीला कर। एकदम अलकरहा गुस्सा म रहिस तइसे लागिस भाई, तेकर वजह से भागत आ गेंव यार। एक तो पीटही, छोड़इया तक नहीं मोला। अरे मैं तो हंव भाई, टेंशन का लेथस छोड़ाए बर, जिंदगी में कभी टेंशन मत लेबे ना भाई के रहते हुए, ठीक है? जा एक बार फिर ट्राई कर, भाई हवय तो टेंशन मत ले। ए ले ना त तिही जा, कुचरही त मैं छोड़ा दूं कुचरे के बाद। हम काबर नहीं रे बाबा, हम उसना गलत काम नहीं करे, मतलब हम जाबे नहीं करे रे भाई, हमला जान परही त फेर अलकरहा त कुचर दिही। जा ना रे भाई, तोला ऐसे भी नहीं कहीं कहा यार, अगर जान भी डरही त समझ गेस, अगर बाय the way कुचर कुचरा दिही ना, त बाकी बर भाई तोर खड़े हवय, टेंशन मत ले। अरे अउ ज्यादा टेंशन हे ना, वो मंजन ला कहि देबे, ईटा वाला हरे कि अगर जान डरही त फिर दुकान के हरे कि दुकान वाला ल फंसा दे, हमर का जाही साले ले। दिमाग पहली बार लगाए हस यार, एकदम हगरा टाइप, तगड़ा टाइप। अरे मैं हमेशा दिमाग लगाथंव रे बाबू, लेकिन हमर दिमाग से चलबे त, हैं? जल्दी जा नहीं त बाबू सूत जही ना, जबरन के एक आध दू थपरा एक्स्ट्रा मिल जाही तोला। एक तो सुतथे ना त भड़क जाथे, मैं उठाए हंव कई बार खा चुके हंव। ले ना रे भाई जात हंव यार, लेकिन धोखा से जान डरही, पीट पाट दिही, छोड़ा देबे रे भाई, अतका कन कर देबे यार। त जब तोर दोनों झन बर करत हन नहीं। अरे जा भाई, राहत ले टेंशन मत ले, हेल्प करबे। ले चल ठीक है, मैं जात हंव। बाबू गो। का होगे रे, चिल्लाथस भर? बाबू दुकान ले मंजन लाए हंव, ये दे, अउ पैसा तुरंत मंगाए हवय, अउ सिरा जही कि ना, मैं ना तो तरसत हवय कि धर के ला लेंव, दे पैसा। बने करे बेटा, बने करे रे, तिही मोर दुख दर्द ला समझथस रे, मोर प्रॉब्लम ला समझथस, मोर स्थिति ला समझथस ते ह। ये ले बेटा 30 रुपया रख ले। अरे। हाँ, अउ 5 रुपया के ना तैं खा लेबे। हाँ। का होगे रे? अउ पैसा चाहिए? हाँ। अरे ते बोल ना बेटा, तोर बर तो जान हाजिर हे, ते मोर जीव का लाग दे हस बेटा, मोर जीव का लाग दे हस ते, मैं बहुत बढ़िया काम करे हस तोर बर। अउ पैसा चाहिए? ये ले 1 रुपया रख। हाँ, 1 1 रुपया खाबे बढ़िया रोज के, 1 1 रुपया, ज्यादा खर्चा मत करबे, खर्चीला हो जाबे बेटा। अगो अभी मंजन के भाव बढ़ गे, 150 रुपया हो गे हे। मैं बाबू तरसत हे कि ला लेंव, नहीं रखना हे, चल दे भाई, मैं वापिस कर देथंव। अरे वो नहीं बेटा, अरे देवत हंव ना रे, तहूँ तो एकदम भाई बावत लक्ष्मी मैं ह ना, इतना घर ले लात नहीं मारे गा, मैं रख लेथंव, वापिस करना ठीक नहीं है, मैं देवत हंव। अरे तो पैसा ला दे बेटा, थोकन घसन दे रे। ये काय रे? लाल दंत मंजन ला ते ह मंजन एक एक देवत हस, मैं नहीं जानहूँ एकर बारे में, मैं सब जानथंव, समझ गे, सब ला देख रहे हमें। सुखा गे ते मंजन ला लाए हे, सुखा दंत मंजन कस लगत हे। अरे स्वाद तो बड़ा जोरदार हे, लेकिन रे बड़ा जोरदार हे बेटा। अइसना घटिया मंजन के 1 रुपया नहीं मिले वाला, दे देबे, वापिस कर देबे। रुक जा, ये लो, मैं मोर में ढार लेथंव। तहूँ जी छुट्टई कर देथस गो। चुप बे। ले दे देबे, अइसना घटिया मंजन ला ना हम घसना हे भैया, ये तबियत वबियत खराब होथे, ये पूरा बेकार चीज हे। चल वापिस कर दे। अरे जान डरही त गा, अइसना गलत काम करना ठीक नो हे बाबू, ऊपर वाला देखत सब ला, जान रे। चुप बे। जा दे दे, ठीक है। हाँ। अरे दिलार भाई, बहुत दिन के बाद साला पैसा हाथ में आही, एकदम नहीं मुहारी माल खोजहूँ साले, एकदम तगड़ा टाइप के दबाहूँ। कांदा ला पीबे, एक तो जबरन के साले दू झापड़ अउ मिल गे मोला। देख कांदा ल खाथे, पानी ल पीथे, लेकिन जल्दी हिसाब कर भाई के पास, अपन के पास ना टाइम नहीं है, ठीक है, जल्दी हिसाब कर भाई के। अबे कुछ नहीं दिस जान रे, 1 रुपया नहीं दिस बाबू, हमर ले बड़े जी छुट्टा निकल गे। अउ ये उल्टा खाली डब्बा ल धरा के भेज दिस, चल जा दे देबे कहिके। ते सब ला सिखा सकथस, लेकिन टेढ़ू भाई नहीं सिखा सकस, समझ गे? कितना पैसा अंदर करत हस ना, सब मालूम हे मोला। मोला बेवकूफ बनाना चाहत हस ते, आदमी के शकल देख के ना चड्डी के कलर बता देथंव, है ना? अरे नहीं दे यार भाई, मोर ऊपर विश्वास कर यार, का करके दिखावंव आखिर, मोर ऊपर भरोसा नहीं है यार तोला? बिल्कुल नहीं है। अरे मोर भोको जोजो भाई, 1 रुपया नहीं दे रे, मैं पतिया रे, मोर बात ल पतिया रे, मैं इतना लबरा नहीं हंव रे, भले शकल से दिखथंव अलग बात हे रे, नहीं दे रे भाई। ते सीधा तरीका से पैसा नहीं देवत हस ना, ठीक है, मैं बाबू करा जाके निपट लेथंव, जाके बतात हंव, कतना कन लबरई कर, दोबलई करत हस ते ना, मैं सब ला जाके बताहूँ एक एक ठा, तहूँ ल पीटही, ना तोर होवन दंव पैसा ल, ना मोर होवन दंव, चल सीधी सी बात। जा साले तोरो खंगे एक आध झापड़ फालतू मार खाबे तब पता चलही साले टेढ़ू, भगे मेर ले। चुप बाबू, जात हंव मैं। बाबू गो। का होगे बेटा? भैया अभी मंजन दिस ना तोला? हाँ दिस हे तो बेटा, लेकिन बड़ गजब के लगत हे, मजा आगे साले ला। अगा वो मंजन ला ना भैया बना के दे हे, ईटा उटा कहीं कुछ शक्कर मक्कर नमक मिर्चा काय काय डाल के बना के दे हे तोला। मुही ला तो दे हे रे। वो मंजन ला गो। त ईटा ल मिला के दे हे कहात हंव बे। नहीं गो भैया, लबरा दोबला हे, तोला बेवकूफ बनाए हे, मंजन नो हे, दूसर चीज हरे। वाह रे साले, ते दूध के धोए हच रे। वो मोर हीरा सन बेटा मोर बर मंजन लाहे, मंजन बर तरसत हे के जी ऐंठत हे के ओतका चिंता करथे मोर। अउ तैं का लाथस मोर बर? वो गलत साबित करना चाहत हस तें हा। कैसे बताओं तोला? अगो, ये मंजन ल मिही बनाए बर बताए हों, तोर करा पैसा लूटे बर, हमर गुटखा पानी के जुगाड़, खर्चा पानी बर एको रुपया नहीं रहिस, तेकर वजह से ना, ओला मिही बताए हों। एक एक ठा बताए हों, एमा हरदी, मिर्चा, लंदर फंदर जो भी लगे हे, ते सब चीज ला बना के तोला दे हन, पैसा दिही कहिके। हरामखोर, बलाओ, कहाँ हे तेला? रुक जा भैया, बलात बाबू हा। आवत हे, रुक जा, वो दे, है ना? ए ददा, बता दीच का रे, ये साले खुद मार खाही, महूँ ल मार खवाही, तइसे लागत ददा। जाए लगी। हाँ, आवत हूँ। मैं कुछु नहीं करे बाबू, माँ कसम, मैं काहीच नहीं करे, एकदम निर्दोष हूँ, निराचारी हूँ, मैं अत्याचारी हूँ, कुछु नहीं करे, सब एकरे चाल हरे, मोला फंसावत हे, मैं काहीच नहीं करे, ABCD नहीं जानों बाबू, यही हरे सब। अरे मैं सब जानत हूँ बेटा, कोन का करत तेला, कोन का सोचत हे, कोन का करत हे, कोन ये घर में का होवत हे, सब चीज ला जानत हूँ मैं। अरे गोलू, दिमाग खराब हो गे, परिवार ला टोरे वाला काम करत, हरामखोर, इतना मार एला। कहाँ कहाँ से इतना घटिया घटिया दिमाग लाथे, का चीज बर काबर करत हे, यही सब जानही हे, काबर बाप बेटा में फूट डालत तेन हा। मोर इतना हीरा असन बेटा ऊपर मैं इतना विश्वास करत हूँ, तोरे असन लबरा दोबला नहीं हे रे, हरामखोर कहीं के। लगा एला एकाध झापड़। नहीं बाबू। खींच एकाध झापड़। अरे नहीं, नहीं, नहीं। खींच कहात हों ना। ए ददा, मोला काबर मारथे त? हरामखोर, कोई भी मार के तान ते अपन घर परिवार के कोई भी सदस्य मार देबे, ते हाथ उठा देबे अपन छोटे भाई ऊपर। ना छोटे मोटे गलती ल माफ करना चाहिए, चल हो गे कहिके, त ओकर ऊपर हाथ उठाथस तें हा। तैं ओ लइका ऊपर हाथ उठात हस, बोला ती। घर के मेन सदस्य बन गया। हरामखोर। अउ लगा दू। भगाओ बे। लेकिन वो मंजन बढ़िया रहिस बेटा, थोड़ा से एक खुराक अउ होइत लाबे तो सिरा जाही ता। घंटा लाही, 1 रुपया निकलत नहीं जेब ले। चल भाग बे। हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ये वीडियो ला हमन नशा ल बढ़ावा दे के लिए नहीं बनाए रहेन, एला मात्र सिर्फ कॉमेडी के लिए बनाए रहेन। तो आप मन ला थोड़ा बहुत बुरा लगिस होही तो कमेंट करके जरूर बता दो। लेकिन कुछ एक झन भाई रहिस हे जेन ह कहत रहिस कि शराबी वाला वीडियो बनाथस, ये सब ला बढ़ावा देथस करके। तो संगवारी भाई, मैं ह बढ़ावा नहीं दऊँ, हर वीडियो ला जाके देखबे, एंड में कहीं ना कहीं कुछ मैं बताए के कोशिश करथौं, जे अच्छा चीज, ये सब चीज से दूर रहो करके। अउ ओकर बाद भी मोर से गलती हो जाथे तो मोला माफ करहू। अउ संगवारी हो, वीडियो ला जितना हो सके आप मन शेयर कर दहू। अउ कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। नया देखे मन चैनल ला सब्सक्राइब कर दहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।